संसार सारं भुजगेन्द्रहारं कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि हर हर शम्भो शम्भो शिव महादेव शम्भो शम्भो शिव महादेव नक्षत्रं शिवानाम्यः चित्रानक्षत्रं सर्विलानाम्यः पूर्वसरानक्षत्रं शोभानाम्यः ददाजतिं सुतविशानक्षत्रं धामिनीनाम्यः सुतविशानक्षत्रं लक्ष्मीनामते सधननक्षत्रम् ऐश्वर्यानाम्यः ददाज सहपति भार शिवा धनो शिवा विश्वाह वेशजी शिवा रुद्रस्य वेशजी दया नो मृडधीमते किमागुं रुद्राय तवसे कमर्दिने कयत्तीर प्रभरामये मतिं यथा नश्यमजद्धीमते चतुष्पदे विश्वं पुष्पं ग्रामे अस्मिन्ननादुरम् मृडानो रुद्रोदनो मयत्रिदिक्षयत्वीराय नमसा विधेमते यच्चयोश्च मनुरायते